फड़ा, नाख दोय मूंद, खटका ओंद, खटका ओंद। दोय नाख ता पट्टी। The 14th chapter. कुँड़ुख़ राजी गही भूगोल मुहटान। The geographical features of Kurukh Kingdom. खड़खुड़िया, छेछाड़ी, बरवे, बहरी बरवे, जशपुर, नवागढ़, पालकोट, बीरू अरा गांगपुर राजी गही भूगोल मुहटान एरा ख़ने जमो राजी झरिया, ढोड़हा, ख़ाड़, मेच्छा अरा कोहाँ कोहाँ टोड़ंग तुले निंदकी रई। खड़खुड़िया, छेछाड़ी अरा बरवे सियानु कोहम टोड़ंग ढाल लेखे इजकी रई। अन्नेम बरवे, बहरी बरवे अरा जशपुर मझी नू कोहाँ कोहाँ टोड़ंग रई। पालकोट अरा बीरू सियानु हूँ टोड़ंग रई अरा गंगपुर सियानु हूँ टोड़ंग रई। ओन्टे राजी ती नन्ना राजी काला गे टोड़ंग कट्टना चाड़ मनी। पुरखा परिया नू अबड़ा टोड़ंग गही अड़ा नू लकड़ा, मेड़हो, पेट्ठो गुट्ठी निंदकी रआ लगिया। टोड़ंग कट्टना मुरुख इल्चका मना लगिया। औंगे ओथा ओथा आलर मल कट्टा लगियर। कट्टना अबगम चाड़ मना लगिया ख़ने गोत्था कमअर एरथ कन्ना धरअर कट्टा लगियर। कोहाँ कोहाँ टोड़ंग चड्डे कुँड़ुख़ गही राजी ओक्ताचका। सन्नी सन्नी खड़ा नू खटरा केरा। खली खुखड़ा परगना कोहम राजी मंजा। राजी पड़हा हूँ उर्मी खड़न ओन्टे दप नू उइय्या पोल्ला। औंगे छोटानागपुर कोहाँ पाट ता कुँड़ुख़र अरा किसानर ओन्टेम राजी पड़हा किय्या ख़ोंड़रआ पोल्लर। कुँड़ुख़र अरा किसानर पद्दा मल्ला मड़चका, मुदा आर तम्है चिता बुता तुले पद्दा ओक्ताचका रअनर।